सत्या हाँ किरणवा के एगो भतीजा बा हाँ पढ़ाई तुम कर रहल बा सिसई मार्केट में सबके ओकरा के आज किडनैप कर ले जाओ 50 लाख रुपये किसानों से मांगल जाई। अगर ना दी तो ओकरा भाई के सीधे गोली मार दे। हाँ ठीक दो ठीक बा। देख कौन रास्ता से आवता बाबू और पैसा बोली हो जाए बात तो चल ही के बा रोह आओ तो। सत्या हाँ ले चले के हवेली पर चला चला नाम में डाल देंगे और वो ले जाके बहुत मार तो चला आई तो पटक मार दे हां चला जल्दी चला तो कहीं आ जाओ जल्दी चल अरे कहां गल विकास रे विकास विकास आज पूरा सिसई बाजार में तहलका मचा दे जरूरी काम सत्ता मुआ और नुआ के हो भूखे 4 दिन से बानी ते मत जो 12 रहा हट चुटिया हम तो चॉकलेट दी हमरा चॉकलेट खिले तो कोई साल हो गई हमरा ये चॉकलेट मिल गई कुछ हार गई बनी लॉकडाउन में अपना भतीजा के चॉकलेट किने लेके जात रही लेकिन कुछ चुरा लाला संपत्ति सत्यवा अरुणवा हर भतीजा के चॉकलेट खिया लेके जाए के बा हर भतीजा के दे दे सोना तन के चॉकलेट के बदले तन के लाश गिरी अरुणवा तू इतना मजाल की हमरा भतीजा के उठा ले पूरा औकात नहीं छकी हमसे बात कर सके अगर जे अरुण सिंह से बात करेला नो वो के सीधे मौत होला मौत आज तो निकली पहले हमसे टकराए से पहले हमारा छोटे से टकरा के देख छोटे तोरा के चॉकलेट ना देनी है तो फिर जा ले ले मौत का चॉकलेट ले अपना आदमी के चॉकलेट नहीं पसंद है तो गुंडागर्दी करता सब चॉकलेट की बात नहीं है बात में डर जनते डराता है हमरा से हां ये अपना भतीजा के चाहत है 50 लाख रुपया जमा करेंगे 50 लाख तो तोरा गिने में तोर पूरा खानदान तब तोर भतीजा मिली ना तो तोर खानदान सब तेरास कर दे तोर औकात बाकी ते हमरा भतीजा के ले ले रे तोर खानदान सत्यानाश कर दे अपना भतीजा के हाल देख ले मार डाल सत्या मार डाल हाँ एक मार दी एकर भतीजा बचे के रह चाहिए इनार में लटका दे फांसी के सजा देवे के चाहिए एकर पूरा खानदान सत्यानाश कर देवे के अभी तो ते पिटे है वो कर बारी ए कृष्णा रे बच्चा हमारे भाई के कछु भाई देख अपना भतीजा का हां दे एक डाल दे आ तोरा के साथ छोड़म ना ते हमारे भाई के छूले तो खानदान सत्यानाश तोर खानदान बची ना देख देख अरुण भाई तोरा हमरा से दुश्मनी बानी हमरा के भले मार के जान हमार ले ले वो लइका के छोड़ दे हइले बिहारी मुका 4 दिन गाड़ भमाइले आप अब पीछे जाइए आप मार भैया मार बाबू